পাগলা তোর পাগলি কই তোর নানির পুটকির সই। आज भी याद है मुझे मेरी लाइफ की 3 गलती। पहली तो मोहब्बत कर ली, दूसरी तो तुझसे कर ली, तीसरी हक से ज्यादा कर ली। बांग्लादेश रक्त दिए देखा बांग्लादेश, स्वप्न दिए गड़ा बांग्लादेश, তুমি আমার প্রিয় बांग्लादेश। हाँ भाई, सिर्फ 10-12 लुखे लोग को ठोक कर डॉन नहीं बनाओ। अपन ने जिन जिन को मारा है वो सब डॉन ही थे। বডি বরফ হইয়া যায়, ঠান্ডা তো কমে না, সারাটা দিন কম্বলের মায়া ছাড়তে পারি না, শীত তো মানাইতে পারি না, কইরা 5-10টা জ্যাকেট এমন তীব্র শীতের ঠেলায় কইলজা গুড্ডায় আমার প্যাকেট শীতে পুরায় আমি কাইট বাইর করতে পারি না, কল্লা গোসল করি না 7 দিন, ভাল লাগে না শীতের জ্বালা জ্বালা। आइंदा से मेरे खिलाफ बगावत की काट डालूंगा। तुझसे दूर क्यों जाऊंगा, तेरे पास मैं आऊंगा, मैं भी तेरा दीवाना हूँ, तू रुस्से की मनाऊंगा, तेरी मेरी कहानी नहीं। ये दिल तेरी आँखों में डूबा, बन जा मेरी तू महबूबा। जाओ लफंगे ना इश्क में ले पंगे, फीलिंग तू दिल में दबा ले। एक्सक्यूज मी, तुम मुझे बहुत अच्छे लगे, मुझसे शादी करोगे? मैं किसी और का हूँ फिलहाल, বাঁধবো তোমার সাথে আমি আমার জীবন, আমি তোমার কাছে রাখবো আজ মনে। माशाअल्लाह तारीफे माशाअल्लाह, बड़ी कम वक्त है तू, अभी भी मस्त है तू, वल्लाह वल्लाह अदाए वल्लाह वल्लाह, बड़ी ही सख्त है तू। অভদ্র হয়েছি আমি তোমারই প্রেমে, তাই কাছে আসো না, আরো কাছে আসো না, কথা বলো না, কোনো কথা বলো না। আমার বাড়ির পাশে উকি মারে করে শুধু ফোন, আমি নাকি হয়েছে হাই তার জীবন মরণ, আমার মিষ্টি মুখের হাসি দেখা পাগল হয়ে আছে, আমার চোখের কাজল তার মনেতে রং লাগাইয়াছে, ছেলে আমায় পাগল করেছে। Oppan Gangnam Style. दिल में हो तुम, आँखों में तुम, पहली नजर से ही यारा, ये इश्क की। এখানে আজ গত 2-1 দিন ধরে তীব্র শীত, এমন শীত যে শীতের চোদনে আমরা বেড়াতে পারছি।